और स्वामी समर्थ इन्होंने प्रकाशित किया है ये प्ले आबा की आएगी बारात इसके जो प्रोड्यूसर है वो विजय जोशी जी हैं पुणे के बहुत ही नामचीन ऐसे थिएटर इंडस्ट्री में इनका बहुत बड़ा नाम है विजय जोशी जी का बहुत बड़े पैमाने पे वो प्ले कर किया करते हैं ड्रामास किया करते हैं मराठी इंडस्ट्री के लिए बहुत कुछ वो करते रहते हैं हर वक्त उनका एक प्ले तो हंड्रेड परसेंट आता है साल में एक बार तो प्ले नया ओपन करते हैं ऐसे पागलपंथी के साथ मराठी रंगभूमि के साथ पूरी तरह से जुड़ चुके मराठी इंडस्ट्री के साथ झेल हुए हुए ऐसे प्रोड्यूसर है विजय जोशी जी हर साल मैं ठाकुर के बिंदास बोल से उनका आभार प्रकट करता हूं कि वो मराठी इंडस्ट्री को जीवित रखने में अपना योगदान दे रहे हैं और ऐसे बड़ी बात क्या हो सकती है तो विजय जोशी लेकर आए हैं आभा की आएगी बारात और आभा की आएगी बारात इसके जो राइटर है वो है प्रदीप प्रभु ने इन्होंने ये नाटक लिखा है कॉमेडी प्ले है फैंटेसी प्ले है और इसके डायरेक्टर जो हैं वो प्रभाकर मोरे हैं। हास्य जत्रा अगर आप देखते होंगे तो शालू शालू को लेकर आने वाले प्रभाकर मोरे आ रहे ये पारसमणि है पारसमणी मालवन के पारसमणी है प्रभाकर मोरे इसमें लीड रोल में हमें दिखाई देंगे आवा की आएगी बारात आवा की आएगी बारात ये प्ले जैसे शुरू होता है तो पहले हमें दिखता है कि भाई एक जबरदस्त सेट और सेट डिजाइन किया है अंकुश कामली जी ने कामड़ी जो खानदान है उनकी एक परंपरा है कला की और वो हर वक्त उनके घर के जो मेंबर्स हैं जो कला क्षेत्र के साथ बहुत ही जुड़े हुए हैं जैसे मच्छिंद्र कामली जी थे वो एज एन सेट वाले थे उसके बाद वो एक्टर बने प्रोड्यूसर बने और नाम बन गए वैसे अंकुश कामड़ी भी है वो इतने प्यारे सेट करते हैं कि पूछिए मत एक बहुत ही बड़ा नाम है अंकुश कामड़ी जो सेट डिजाइन और हालांकि वो एक्टर भी रहे हैं और वो सेट डिजाइन भी करते हैं तो बहुत प्यारा सेट हमें दिखाई देता है आवा की आएगी बारात मेकअप ज़्यादा हैड्स ऑफ है जबरदस्त मेकअप किया है सभी का उसके बाद अगर मैं बात करूँ तो ड्रेस कॉस्ट्यूम कॉस्ट्यूम डिजाइनिंग बहुत प्यारी है इस प्ले की आबा की आएगी बारात इस प्ले सभी कैरेक्टर्स को बहुत ही गॉडी और बहुत ही कलरफुल ड्रेसेस कॉस्ट्यूम्स किए हैं ड्रेस डिजाइनर ने और इस प्ले का म्यूजिक बहुत ही प्यारा है अच्छी तरह से म्यूजिक क्या और सबसे इम्पॉर्टेंट बात है इसकी लाइटिंग्स लाइटिंग्स की है सुनील देवड़ेकर ने सुनील देवड़ेकर बहुत सालों से काम कर रहे हैं हालांकि 25 30 साल से वो मराठी इंडस्ट्री में हैं पहले मेकअप किया करते थे उसके बाद राइटिंग करते थे डायरेक्शन करते थे सेट डिज़ाइनिंग करने का तो उनका सिलसिला बहुत सालों से चला है और बहुत अच्छे अच्छे सेट्स उन्होंने बनाए तो आबा आगे आएगी बारात में हम बहुत अच्छे सेट्स देखेंगे आबा आगे आएगी बारात में ये जो प्ले है इसके मुख्य कलाकार हैं प्रभाकर मोरे सुनील पाटेकर विशाख मामनकर सुजाता किरण रोहिणी झेंडे और धनश्री दड़वी धनश्री दड़वी एक डांसर रही हैं बहुत प्यारी डांसर रही हैं और अगर डांस का करिश्मा नहीं देखा होगा तो आबा की आएगी बारात इस प्ले को जाकर देखिए आपकी वो ख्वाहिश भी पूरी होगी आभा की आएगी बारात में तो ये जो कास्टिंग है इस प्ले की आबा की आएगी बारात बहुत ही प्यारा प्ले है फैंटेसी प्ले है एक पति की और एक पति और पत्नी की कहानी है एक पिता और बेटी की कहानी है एक पिता और उसके लाइफ में आने वाली वो महिला उसकी कहानी है दोस्त की कहानी है ओवरऑल फैमिली ड्रामा है कॉमेडी ड्रामा है फैंटेसी से भरा हुआ ड्रामा है तो चलिए हम उसके जो प्रोड्यूसर्स हैं, उनसे बातचीत करते हैं। वो इस प्ले के बारे में क्या बताते हैं, वो देखते हैं आ, आ, के आएगी नवीन नाटक, सादर किसी कथा अतिशय अतिशयो है कथे बदल कै स म्हणजे नाटकाचा रसबंद झाल्यासारखं होईल जर सगळी स्टोरी तुम्हाला मी अगोदर सांगितलं पण प्रभाकर मोडे नावाचा एक लावली कलावंत ज्याला तुम्ही हास्यगत्रामुळे ओळखता परंतु त्याची इमेज तोडून एक वेगळा आविष्कार त्याने कसा प्रकट केलाय पाहण्यासारखं आहे आणि केवळ प्रभाकर मोरे आणि त्याची सगळी कलावंत टीम यांनी हे नाटक इतकं सुंदर केलं कारण आज आमचे पाचच प्रयोग झालेले आहेत या पाच प्रयोगामध्ये जो आम्हाला रिस्पॉन्स मिळालेला आहे तो खरोखर मराठी आम्ही अगदी आवर्जून धन्यवाद द्या असा अभूतपूर्व आहे हे नाटक निश्चितपणे लोकांना आवडणार आहे की खर चालणार याची आम्हाला सगळ्यांना खात्री आहे त्यामुळे माझं असं आव्हान आहे की लोकांनी हे नाटक मोठ्या संख्येने यावं मोठ्या संख्येने पाहावं तुम्हें तो निराश होना नहीं है जी महाराज जिससे शुरुआत तक के तो ये थे हा इस प्ले के प्रोड्यूसर विजय जोशी जी अब हम मिलते हैं इस आबा की आएगी बारात के राइटर प्रदीप प्रभुणे जी से मी प्रदीप प्रभुणे आबा की आएगी बारात या नाटक का लेखक प्रथम का माला पहले बसन फैंटसी लिया खूब हाउस मेरा खूब छान जमता अस लोग त्यामुळे ही माझी हे माझं अकरावं नाटक आहे जवळजवळ आणि बाकी आहे की बरा टोटल फंडसी आहे आता याच्यामध्ये कसं होईल कि दिवंगत बायको आपल्या नवऱ्याला इन्व्हॉल्व्ह झालेला आहे ही एक फंडसी आहे त्यानंतर प्रभाकर मोरेंना आमच्या निर्मात्याने ते नाटक वाचून दाखवल्यानंतर त्यांना इतकं आवडलं की ते म्हणत की माझं इंग्लिश तोडणारं हे नाटक आहे खरं सांगू त्याच्यामध्ये प्रभाकरचा वेगळा रोल आहे थोडासा काही ठिकाणी गंभीर होणार रोल आहे की जे लोकांनी आता पाच प्रयोगात मान्य केले की प्रभाकर विनोदा बरोबरच उत्तम गंभीर रोल सुद्धा करू शकतो प्रभाकरची इमेज तोडणारा हे नाटक आहे त्याच्याच बरोबर प्रभाकरच्या बरोबर ज्या पाच जणांनी टीम लिहिली आणि बाकी नेपथ्य वगैरे जी कमाल केलेली आहे तो तुम्हें अवश्य या नाटका गर्दी करा तुम्हारा नाटक नक्की आवड़ेल याची मी लेखक मन खाती दे नमस्ते तो देखा क्या कहने राइटर के और अब हम मिलेंगे धनश्री दलवी जी से धनश्री क्या कहती है वो भी सुनते हैं और उसके बाद हम सुनते हैं सुजाता किरण को नमस्कार मैं धनश्री दलवी अभिनेत्री मजे नवीन नाटक ये आता कॉमेडी है सिरियस आहे डान्स आहेत सगळा मसाला तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि यामध्ये मी दोन कॅरेक्टर करते एक तर चंद्रिकेचं आणि एक तर मोनिकाचं म्हणून माझे दोन शेड आहेत आणि हे शेड जर तुम्हाला बघायचे असतील तर सगळ्यांनी थिएटरला येऊन बघायचंय धन्यवाद नमस्कार मी अभिनेत्री सुजाता किरण आमचं नवीन नाटक आलंय आबा की आई ही बारा याच्यामध्ये प्रभाकर मोरे सर आहे धनश्री तलवीर आणि आमची खूप मोठी टीम आणि चांगली टीम आहे धम्माल नाटक आहे कॉमेडीचा तडका या नाटकामध्ये आहे अह प्रेक्षकांचा आम्हाला प्रतिसाद खूप चांगल्या प्रकारे मिळतोय तर तुम्ही सुद्धा चॅटमध्ये येऊन हे नाटक बघा धन्यवाद तो ये दो एक्ट्रेस इन्होंने बताया है अपने बारे में नमस्कार मी प्रकाश जोशी नावाचा सुमित देवळे बोलतो आबा की आएगी बात प्रिया मनीला का लेदन आपका प्रकाश जोशी नका अह नाटक जेव्हा प्रकाश योजना करायला तेव्हा मला लक्षात आलं की हे एक फॅन्टॅसी त्या आपण प्रकाश योजना का करू मग त्याचा सगळा विचार करू ती आणि विनोद ह्या दोन्हीचा समन्वय सर्व प्रकाश योजना करण्याचा प्रयत्न केला आणि तो मला वाटतं चांगला यशस्वी पण झाला असं मला वाटतं धन्यवाद और अब मिलते हैं इस नाटक आबा की आएगी बारात के टाइटल लीड रोल करने वाले एक्टर पारस मनी और शालू को लेकर आने वाले हास्य जतरा फे प्रभाकर मोरे से नमस्कार मी प्रभाकर मोरे प्रिया घटनेबरोबर माझं नाटक झालं होतं धनंजय माने इथं राहतात कोविड चालू असताना हे नाटक आलं होतं राजे देशपांडेने दिग्दर्शित केलं होतं नाटक तेही फार चांगलं गाजलं होतं नाटक आणि त्याच्यानंतर मी आज परत नाटक करतोय नव्याने आलं आवाज आहे की बरात हे नाटक माझं रंगभूमीवर आहे म्हणजे लेखक प्रति प्रभुडे आणि हे नाटक मी स्वतः दिग्दर्शित केलंय आणि मुळात गोष्ट आमच्या निर्माते विजय जोशी चांगली uh, कलावंतांची टीम आहे माझ्याकडे सुनील बाटेकर आहे नशीर्डी आहे uh, रोहिणी झेंडे आहे विशाख मामणकर आहे तुझात आहे म्हणजे अशी एक टीम घेऊन आम्ही हे आता नाटक रंगभूमीवर आहे आता सुरू झालं नाही म्हणजे मुळात गोष्ट अशी आहे की व्यावसायिक रंगभूमीवर मी आतापर्यंत बरीच नाटक नाटकांसाठी दिग्दर्शन पण केलेलं आहे तर हे परत मी आता वर्षाने नाटक रिकर्शित केलंय आणि मी काम सुद्धा करतोय प्रमुख भूमिका करतोय ह्याच्या अगोदर मी म्हणजे हिच्याशिवाय जमत नाही किंवा घासरी रामासरामा प्रमुख भूमिका होत त्याच्यानंतर आज मी चांगला करतो आणि वैशिष्ट्य असं आहे कौटुंबिक गोष्ट हे नाटक कॉमेडी आहे कौटुंबिक आहे म्हणजे ते नवरा बायकोचं रिलेशन वर नाटक आहे की आपली सहचारिणी कशी असते आणि आपण आपण बायको किती प्रेम करतो आणि बायको ही आयुष्यात किती महत्वाची आहे तर ह्या नाटकात तुम्ही तुम्हाला बघायला मिळणार तर मी तुम्हाला आव्हान करतो तुमच्या आजूबाजूच्या नाट्यगृहामध्ये नक्की या माझं नाटक बघायला मला खूप आवडेल शंभर टक्के तुम्हाला गॅरंटी देतो तुम्ही हसाल पण तेवढेच आणि रडाल पण तेवढेच तर नक्की या जसं माझ्या महाराष्ट्राची हास्य होय मला हास्य तुम्ही बघता जसं तुम्ही प्रेम करता तसंच ह्या माझ्या नाटकात तुम्ही प्रेम करा आणि नक्की या तुम्हाला तो प्रभाकर मौर्य जी ने ये बताया है कि प्ले क्या है और किस तरीके से आपको आह्वान कर रहे हैं वो ये प्ले देखने के लिए तो जरूर जाइए और देखिए ये प्ले आबा की आएगी बारात आपके नजदीक के थिएटर्स इसके शोज लगेंगे तभी अवश्य जाकर कॉमेडी से फुल एंटरटेन होने के लिए जरूर देखिए आबा की आएगी बारात कहानी है एक बंदे की जिसकी बीवी मरी हुई है और उसकी बीवी उसे मिलने आती है जो उसे खुद को दिखाई देती है और उसके बाद उसके लाइफ में एक ऐसी सुंदरी आती है कि उसकी लाइफ चेंज हो जाती है तो क्या है फैंटेसी कैसी है फैंटेसी ये सब जानने के लिए जरूर देखिए आवा की आएगी बारात ये मराठी प्ले आपके थिएटर्स में जरूर जाकर देखिए बाकी आएगी वाला तो ठाकुर के बिंदास बोल से मैं पूरी टीम को बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं और ऑल द बेस्ट कहता हूं इसके शोज बहुत हो जाए और बहुत जबरदस्त धूमधाम से ये शोज चले

कर बहुत प्यारा काम करता है सुजाता ये सब एक्टर्स बहुत अच्छा काम करते हैं और लेकिन सबसे बेहतरीन काम करने वाले दो एक्टर्स हैं वो है प्रभाकर मोरे और सुनील पाटेकर इनकी जो केमिस्ट्री बनी है में वो देखने लायक है जबरदस्त टाइमिंग के साथ बहुत ही लाफ्टर्स और तालियां लेते हैं दोनों बहुत अच्छा काम कर रहे हैं बहुत ही जबरदस्त कॉमेडी के साथ सुनील पाटेकर ने बहुत प्यारा टाइमिंग लिया है प्रभाकर मोरे तो क्लास ये जबरदस्त करता है और उसको साथ देने के लिए जो ओ, सुनील खड़ा है जबरदस्त देखिए अगर ओपनर बैट्समैन आते तो स्ट्राइक में एक बैट्समैन होता है और रनर अप में होता है तो वो दोनों की अगर टाइमिंग सही हो तो छक्के और चौके तो लगने है भाई तो। ता आएगी बारात में जरूर देखिए छक्के और चौके लगाते हुए प्रभाकर मोरे और सुनील और उनको साथ दे रही धनश्री दर्वी जो अप्सरा आली जबरदस्त दिखती है जबरदस्त परफॉर्मेंस करती है ओवरऑल बाबा की बारात लेके ये पूरी टीम आई है पुणे से तो बारात में शामिल हो जाइए और एंटरटेन हो जाइए Who बिंदास बोल से मैं आप सभी को आह्वान करता हूं जाइए और देखिए प्ले आबा की आएगी पारा तो अगला रिव्यू लेकर जल्दी आऊंगा तब तक के लिए जय हिंद